कश्मीर ज़िले अंदर इंसानन के अगवा करे भुंग वसूल करण बाद आज़ाद करण वारी अगवा इंडस्ट्री आखिर कदें बंद थींदी? कश्मीर ज़िले अंदर अचानक अड़ी खौफ वारी सूरतहाल पैदा थी वही आहे जंहिं करे केतिरनि ई सवालनि जन्म वरितो आहे। अचो त गॾिजी इन्हनि सवालनि जा जवाब तलाश करण जी कोशिश करियूं था। कश्मीर ज़िले अंदर हाणे माण्हुनि खे अगवा करे भुंग वसूल करण वारो सिलसिलो को नओं न आहे। गुज़िरियल केतिरनि ई सालनि खां अगवा वारो कारोबार हलंदो पियो अचे। माज़ी में भी मुसाफ़िरनि सां भरियल कोच गुड्डू बैराज मां चाइनीज़ शहरी भी अगवा थींदा रहिया आहिनि। पर पोइ आख़िर हाणे बदमनी जूं दाऊं छो पियूं अचनि? शहरनि ऐं ॿारहाड़ियुनि में आख़िर ख़ौफ़ जी शिदत में इज़ाफ़ो छो नज़र पियो अचे? हालति इहा आहे त शाम थींदे ई शहर रोड रस्ता वीरान थी वञनि था। उन्हनि जो जवाबु अगरि ईअं ॾिजे त अॻु धाड़ियल माण्हुनि खे अगवा करे फ़ोन वसीले भुंग वसूल कंदा हुआ ऐं हाणे मुग़विन खे ज़ंजीरनि में ॿधी तशदुद कंदे वीडियो जारी करे वायरल कनि था, जंहिं करे आम माण्हू जे ज़हननि अंदरि ख़ौफ़ जनम वठे थो। तंहिं करे ख़ौफ़ जी शिदत में इज़ाफ़ो थियो आहे ऐं हर माण्हू ख़ौफ़ सबबि बदमनी जूं दाहूं पियो करे। धाड़ियल रुगो तशदुद करण वारियूं वीडियो वायरल न पिया कनि, धाड़ियलनि त केतिरा ई भेरा मुग़विन सां जिनसी ज़्यादती जूं वीडियो बि वायरल कयूं। शायदि तंहिं करे बि ख़ौफ़ में इज़ाफ़ो थियो आहे। ज़रूरी न आहे त अवां सभु उन जवाब सां मुतफ़िक़ थियो। ईअं बि थी सघे थो त अॻु धाड़ियल औरताणे आवाज़ ते मुख़्तलिफ़ सूबनि ऐं शहरनि मां माण्हुनि खे घुराए अगवा करण बाद भुंग वसूल कंदा हुआ, जेके मामला मक़ामी मीडिया में रिपोर्ट न थींदा हुआ ऐं हाणे वरी धाड़ियलनि मक़ामी माण्हुनि ऐं मासूम ॿारनि खे अगवा करणु शुरू कयो आहे। तंहिं करे ख़ौफ़ में इज़ाफ़ो थियो आहे। हाणे अहम सवाल तरफ़ अॻिते वधूं था त आख़िर पुलिस चंद ॾोहारी टोलनि ॾाढो बेवस छो आहे ऐं अगवा थींदड़ मुग़वी जिन बाबति पुलिस मुक़ाबले बाद बाज़ियाबी जी दावा कंदी आहे, असल इहे मुग़वी बाज़ियाब कीअं थींदा आहिनि? सॼी पुलिस खे कंहिं बि सूरत में ग़लति नथो चई सघिजे, छाकाणि त केतिरा ई पुलिस ऑफिसर ॾोहारियुनि सां मुहाॾो अटकाईंदे शहीद पिणु थिया। पर उन ॻाल्हि खे बि रद्द नथो करे सघिजे त घोटकी कश्मीर ज़िले अंदरि केतिरा ई अहिड़ा पुलिस ऑफिसर्स एहलकार मौजूदु आहिनि जेके ॾोही वारदातनि ऐं अगवा इंडस्ट्री जे धंधे में ॾोहारियुनि ऐं उन्हनि जे सहूलियतकारनि सां भाङे भाईवार आहिनि। इहो असां न पर केतिरा ई भेरा आला पुलिस ऑफिसर कश्मीर ऐं घोटकी जे पुलिस ऑफिसरनि खे ॾोहारियुनि सां मिलियल हुजण करे सज़ाऊं पिणु ॾिनियूं, जेके बाद में वरी बहाल थी ड्यूटियूं पिया कनि। ताज़ो कश्मीर थाणे जो SHO गुल मोहम्मद महर जंहिं मथां इहो इल्ज़ाम रहियो आहे त हुन जा ॾोहारियुनि सां तालुक़ आहिनि ऐं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते ज़िले जे ऑफिसरनि खे ॾोहारियुनि मार्फत ब्लैकमेल पिणु कंदो रहियो आहे। पर उन इल्ज़ाम खे उन वक़्तु वधीक सघ मिली जॾहिं हू ॾोहारियुनि वटि वियो जिते खेसि धाड़ियलनि पंहिंजो महिमान बणायो। SHO गुल मोहम्मद महर जे अगवा सबबि अॻूणे SSP इरफान समो जी भले बदनामी थी, पर उन सां गॾु पुलिस खाते जी बि का नामाचारी न थी हुई। हालति उहा आहे कंहिं बि ऑफिसर उन सूबेदार खां उहा पुछण जी ज़हमत महसूस न कई ऐं न ई वरी का जांच कमेटी जुड़ी सघी जेका इहो मालूम करण जी ज़हमत महसूस करे हा त आख़िर पुलिस ऑफिसर ॾोहारियुनि ताईं कीअं पहुतो। बहरहाल बाज़ियाब थींदड़ तमामु मुग़वी भुंग भरण बाद बाज़ियाब थियनि था ऐं पुलिस रुगो फ़ोटू कढी दावाऊं ई कंदी आहे। अहिड़नि मशकूक बाज़ियाबनि सबबि पुलिस ते आङुरियूं पिणु खजंदियूं रहनि थियूं। हालति इहा आहे त पुलिस मुग़विन जी बाज़ियाबी मुक़ाबले बाद करण जे अक्सर दावा त कंदी आहे, पर कॾहिं इहो ॿुधाइण जी ज़हमत महसूस न कई त मुक़ाबले जो केतिरनि ॾोहारियुनि ख़िलाफ़ केस दाख़िल कयो आहे। इन सॼी किरत में लोड़े रुगो कश्मीर ज़िले जो अवाम पियो। सवाल इहो बि हो त पुलिस आख़िर ॾोहारियुनि ॾाढो बेवस छो आहे त पुलिस पारां कॾहिं बि संजीदगीअ सां इन तरफ़ ध्यानु ॾिनो ई न आहे त ज़िले में अमन कीअं बहाल कराइजे। कश्मीर ज़िले जी बदमनी जी दां हाणे तव्हांखे हरंद ॿुधण में ईंदी, पर तंहिं हूंदे बि तव्हांखे ड्यूटियूं कंदड़ एहलकारनि जी हिफ़ाज़त लाइ सॼी हाईवे ते किथे बि मोर्चा नज़र न ईंदा, जिते एहलकार पाण खे महफ़ूज़ सम्झी वक़्तु सिर ॾोहारियुनि सां मुआदो अटकाए सघनि। ज़िले अंदरि ॾोहनि में इज़ाफ़े बावजूदि कचे तरफ़ वेंदड़ रस्तनि ते नई मोर्चा क़ाइमु कया विया आहिनि ऐं नई वरी तव्हांखे का इज़ाफ़ी नफ़री नज़र ईंदी। अगरि कंहिं एहलकार हिमत करे ॾोहारी सां मुआदो अटकायो त ॾोहारी पलान तौरु उनखे शहीद करे था छॾनि, पर पुलिस कॾहिं बि उन ते संजीदगीअ सां रिएक्ट न कयो आहे। तंहिं करे पुलिस एहलकारनि अंदरि मायूसी वारी लहर आहे ऐं हू ॾोहारियुनि खे साम्हूं ॾिसी बि मज़ामत नथा कनि, जंहिं करे ॾोहारियुनि जो मन वधियल आहे। ज़िले जी हालति ख़राबु हुजण बावजूदि एहलकारनि खे कंहिं बि क़िस्म जूं सहूलियतूं मुहैया न कयूं पियूं वञनि, जंहिं करे एहलकार बि बसि रुगो वक़्त खे पिया धिको ॾियनि।
अगरि इन ॻाल्हि जो ज़िक्र न कजे त उहा बि पुलिस सां ज़्यादती हूंदी त सियासी मुदाख़लत सबबि बि केतिरा ई ऑफिसर सचाई सां कमु करण बावजूदु मायूस थी पोइ मफ़ाहिम तहत पंहिंजो टाइम पास कंदा रहनि था। सियासी मुदाख़लत भोतार इन करे बि कंदा आहिनि त इलेक्शन वारनि ॾींहंनि में इहे ॾोहारी क़िस्म जा माण्हू ऐं ॾोही ज़हन रखंदड़ फ़र्द उन्हनि जी पोलिंगनि ते ठपा आणी खेनि कामयाबु कराइनि था। तंहिं करे सियासी भोतार बि किथे न किथे ॾोही माण्हुनि जी मालिकी कनि था। कश्मीर ज़िले अंदरि भयानक सूरत-हाल हुजण बावजूदु कंहिं बि चूंडियल नुमाइंदे असेंबली जे फ्लोर ते बदअमनी ख़िलाफ़ु आवाज़ बुलंद करण जी ज़हमत महसूसु न कई आहे। हू आवाज़ बुलंद आख़िर छो कनि? मथां इलेक्शन पई अचे, ख़ौफ़ बदअमनी वारी सूरत-हाल न हुजे हा त आम माण्हू गुज़िरियल 5 सालनि जी कारकर्दगी जो हुननि खां हिसाब किताब करे हा। पर हाणे हिसाब किताब माण्हुनि खे विसरी वियो। बसि हाणे रुॻो चूंडियल नुमाइंदनि खां हिकिड़ी इल्तिजा कंदे नज़र अचनि था त ख़ुदा खे मञियो, असांखे अमन बहाल कराए ॾियो। ॾिठो वञे त वॾे हद ताईं धाड़ियलनि सियासी माण्हुनि जो तमामु वॾो मसइलो ई हल करे छॾियो आहे। बहरहाल कश्मीर ज़िले जो अमन उन सूरत में बहाल थी सघे थो इहो तयन करे त आख़िर इन ॾोही वारदातुनि जो हिसो कंहिं ताईं पहुचे थो। अगरि उन्हनि ख़िलाफ़ु सख़्त कार्रवाई अमल में आई त पोइ को बि ऑपरेशन कामयाबु थी सघे थो ऐं कश्मीर वासी सुख जो साह खणंदा।